जे का बैठल बा गलिया में जिंदाबाद जिंदाबाद चिल्लाता रहा। अरे जिंदाबाद जिंदाबाद ना चले सन, वहनी के तो देश के लूटे के बा। वो हमनी के कहत सन कि ढेर दिन जिय न आ कमैब तब लूटब। आ दम चुनाव तो एकदम कपार पे मेड़ रह गइल बा। ये चुनाव में नेता लोग के आ जनता लोग के दोनों जना के बतलावे के भाई लोग दोनों जना का करता रह। अरे दिल्ली के एमपी के जब इलेक्शन होला, देश के प्रधानमंत्री मोदी जी के, तो उनकर तो शहर के लहर एकदम गांव तक पहुंच जाला। उ गाँवे गाँवे घरे घरे वोट ना मांगे जालन तबो उनकर जीत हो जाला। आ विधायक के एमएलए के बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार उ गाँवे गाँवे घरे घरे टोला टोला ना वोट मांगे जालन, उ बिना मंगले एकदम जीत जालन। उनकर लहर चलता। तो बड़कन के लहर से जीत होला आ छोटकन के न अब उन्हीं को बतला देता नी। मुखिया जी लोग के, सरपंच जी को, वार्ड वाला लोग के, मुखिया जी देखी राउर मोय मुर्गा खा जियसन, राउर कमाई से मोय मुर्गा खा जियसन आ तबर के हरा दियसन। मुर्गा खयसन ये टोला आ जाके वोट मरियसन वो टोला ये मुखिया जी। आ सरपंच जी राउर तो हाले मत पूछू का करियसन। देखी सरपंच जी के न राउर एकदम पेटी के पेटी शराब पीजियसन। बिहार में शराब ना मिली न तो यूपी से मंगवैसन। जननी शराब पियसन राउर आ वोट जाके मरियसन बाउर। जान जाइए एकदम शराब तो राउर पियसन लेकिन वोटवा जाके एकदम बाउर मार दियसन, दूसरा कोई पर जीत जाइ हसन और रउआ के एकदम हरा दियसन। आ वार्ड वाला लोग भाई के तो हम क्या कहिए भाई, वार्ड वाला लोग भाई के तो एकदम कुछ कमाइए नहीं होत, कुछ नहीं खे मिलत। वार्ड वाला लोग भाई क्या करेला, चोटी पर जाला आ जे ही भेटा न वो करे कि लोग चाह पिया देला। आ जब चोटी पर लौट के घर आवेला तो रास्ता में एकदम सस्ता के नमस्ते प्रणाम कर लेला लोग। एकदम सस्ता में प्रणाम करे में कोनो पैसा ना लागेला, एकदम सस्ता में प्रणाम होला। तो वार्ड वाला लोग भाई तो खाली चाह पर आ प्रणाम पर जीत जाला। ये लोग जब चुनाव में हार जाला तो ये लोग अपन दोष ना देला। ये लोग क्या कहेला न कि 4 नंबर वार्डवा में हमारा के वोट ये कहू ना गिरल ह, 1 नंबर वार्डवा में खाली 3 गो वोटवे गिर रहल ह। एकरो ले ना बहाना बनी तो का बहाना बने जा। चुनाव आयोग वाला न मशीन भी एकदम सेट करके देले बा, तो वोट मरब हमारा पर तो जाई होकरा पर। ये लोग बहाना बनावेला। जे लोग हार जाला उ लोग ई बहाना बनावेला। जे जीत जाला न अब उनकर बातें का पूछे के बा। उ तो लोग कहेला न कि हाँ तो काम न हम कैनी हई, ये से जीतल बानी, एकदम सीनामा तान के हेतर कहल। हाँ तो हम काम कैले बानी, यही से जानता हमके चाहतिया। अरे तारा के का जानता चाहतिया, तू जानता खातिर के का कैले बारो, तू तो जनते जानतिया। ये जानता किसी का नहीं होती, किसी के हाथ में कांटे चुभाती तो किसी के हाथ में फूल धराती। ना भैया लोग इस शहरिया वाला कितना चालाक बारो सन कि शहर के लोहर एकदम हमनी के गांव तक पहुंचा देता सन, घरे घरे पहुंचा देता रसन। आ हमनी के गांव वाला, हमनी के गांव के दाव शहर तक एकदम पहुंच ही नहीं खसन देते, एकदम रोक देता रसन।